महाराणा के पास। जीतू जी ल कॉल करत हूँ, फोन नहीं उठात हे और बोले हूँ कि लेगे बर आबे अइसे कहिके, तो हाँ बोलिस हे। तो अभी ओकरे वेट करत हन, वो आ जाही तो फिर जाबो हमन घर, ठीक है। तो सबसे पहले नाश्ता करेंगे, हाँ, नाश्ता करके जाएंगे घर। तो सबसे पहले नाश्ता करबो, ओकर बाद फिर जाबो घर। तब तक आप मतलब बैक कैमरा से दिखा दो ना नज़ारा। ये देखो, ये है महाराणा। यहीं पास मैं बस चढ़ता हूँ भी और उतरता हूँ भी, है ना। तो पूरा ऑटो लगे लगे रहिथे, "कहाँ जाबे दीदी, कहाँ जाबे दीदी, कहाँ जाबे मैडम?" अइसे कहिथे। तो फिलहाल तो मैं भी जीतू जी ल बुलाए हूँ, तो फिर ऑटो में नहीं जात हूँ। कवर्धा वाले बस हो, देखो बस आ गे। ए मेर ले बैठबे ना तो सीट जल्दी मिलथे। चिंटू, ये ह अभी उसनिंदा है, नींद पका नहीं है ना अभी आपका, अच्छे से नींद नहीं पड़ा है इसका। तो अभी हमन बिलासपुर पहुँचे रहेन, तो एकदम मस्त खुशी खुशी आए रहेन कि सब ठीक होही अइसे करके। जीतू जी से मोर रात को फ़ोन में बात होए रहिसे, फिर भी सब ठीक रहिसे, मोला कुछ नहीं बताए रहिसे। सुबह टाइम भी कुछ नहीं बताइसे और लेगे बर मोला आबे अइसे बोले हूँ महाराणा के पास, तो मोला लेगे ला भी आने वाला रहिस, मतलब आए भी रहिसे, लेकिन जब मैं ओला देखे हूँ ना, तो देख के तो फिर मैं तो फिर कुछ बोल ही नहीं पाए हूँ। तो देख सकते हो, एती बर ओकर एक्सीडेंट हो चुके हे और कोई नहीं बताए रहिसे। मैं सीधा देखे हूँ तभे जाने हूँ। तो ओला छोटे से क्लिनिक रहिसे वहीं पास, घर के पास, तो वहीं लेके गे रहे हूँ। कहीं भी नहीं गे रहिसे रात को, उतना दर्द नहीं भी रहिस ना, तुरंत के तुरंत तो फिर सो गे रहिस वो फिर। लेकिन मॉर्निंग टाइम में अभी दर्द के एहसास होथे अइसे बोलिसे, तो देखाए हन डॉक्टर ला, 2-3 दिन तक अभी बुलाए हे। और ओकर बाद फिर मैं ह कोई वीडियो नहीं बनाए रहे हूँ। वो दिन अम्मा पापा मन आए रहिसे, दादी आए रहिसे दे, तो सब कोई आए रहिन हे। ओकर बाद फिर वो दिन ह जैसे भी कटिस हे, मॉर्निंग टाइम अम्मा पापा चल दिन हे घर, दादी रुके रहिस हे, लेकिन हमन ला फिर कुछ जरूरी काम आ गिस हे ना, तो अभी हमन ला घर जाए ल पड़त हे ससुराल। तो मैं, चिंटू, ओकर डैड और दादी, चारों कोई हमन जात हन। तो बस में जाबो अभी। ऑटो लिए रहेन, ऑटो में आए हन यहाँ तक और बस स्टैंड आए हन सीधा। ए मेर ले का बोलथे, सीट मिलही या फिर पता नहीं का चीज़ बर यही मेर ले, मतलब बस स्टैंड से ही चढ़बो बस, अइसे कहिके लेके आइस हे। और मैं पहली बार ए साइड आए हूँ, मैं ह बिलासपुर के बस स्टैंड नहीं देखे रहे हूँ और देखे हूँ आज। और अभी हमन जात हन अंदर, तो ये मेर ऊपर साइड ना रूम वगैरह बने हे, तो लड़का मन खिड़की साइड से देख के एकदम चिल्लात रहिस हे। तो मोला थोड़ा से अजीब लगिस, हो सकथे वीडियो बनात देखिस होही तो चिल्लात रहिस होही, फिर मैं ध्यान नहीं दिए हूँ। ओकर बाद फिर आगे बढ़े हन, देख सकते हो यहाँ पास कितना सारा बस हवे और सब सामान भी बिकत हे, फल फूल और दुनियादारी के हर कुछ, है ना। तो फिर हमन थोड़ा से यहाँ पे बैठे हन और बस के पता करत हन कि कौन सा बस कैसे, कितना टाइम। तो यहाँ पे मोर दादी सास पूरा सब एकदम डिटेल बताथे हर चीज़ के कि कौन सा बस कितना टाइम, कौन मेर का आए, कैसे, हर चीज़ जानथे। घर के पास से ही बस गुजरथे ना, तो हर चीज़ के टाइमिंग वगैरह और कौन कौन रहिथे, तेन सब पता है। ओकर बाद फिर बस मिलिस हे हमन ला, तो बस में आके बैठेन। बहुत ही ज़्यादा गर्मी रहिस हे और हमन इतना जल्दीबाजी में निकले हन ना घर से कि मैं नहाए भी नहीं हूँ। और आज ही चिंटू के रिजल्ट ले ला जाना रहिस हे स्कूल, तो सुबह सुबह हमन ह ओखर रिजल्ट लाए ल गे हन। ओकर बाद फिर घर के साफ सफाई वगैरह करे के बाद में फिर जाना है कहिके, तो उहें जाके नहाबे अइसे कहिके मोला जल्दी जल्दी बोलिस, तो सूट ही मैं पहिन के निकले हूँ, जो कि मैं अपन ससुराल आज तक सूट पहिन के गे नहीं हूँ, है ना। और अइसना हालत में तो फिर बिल्कुल भी नहीं, तो मोला थोड़ा सा एकदम अजीब टाइप के लगत हे। कभी पहिन के नहीं गे हूँ सूट, तो अच्छा नहीं लगत हे मोला। जीतू जी बोलथे कि नहीं भाई, कि चल इही ल पहिन के अइसे करके, तो जात हन अभी। गर्मी में लस पर गए हैं। चिंटू दी एंजॉय करत हे अपन। देखत देखत। ए चिंटू। अरे, चुनमुनावत मोर दाग मन लागे तेन मन। मस्त एनिवर्सरी, मस्त एनिवर्सरी गिफ्ट मिल। अभी हमन जाथन गाँव। हमर गाँव। गाँव के बस नहीं मिलिस हे, आने गाँव के बस में बैठे हैं, रास्ता में उतरबो। रोक रहा, रोक रहा, रोक रहा। तो संगवारी हो, 2-3 घंटा हो चुके हे, इतना मतलब ना बहुत दूर पड़थे बस में आबे तो, और हालत बिल्कुल ख़राब हो चुके रहिस हे, कब जल्दी पहुँचन तैसे लगत रहिस हे। और जीतू जी के पैर भी और स्वेलिंग आत जात हे ओकर पैर में। और अभी रास्ता में हमन लस्सी पिए हन, ओकर बाद फिर घर पहुँचे हन। घर पहुँच के थोड़ा सा है ना आराम करे हन, खाना वाना खाए हन, और फिर शाम के टाइम में फिर मैं नहाए हूँ बाल धो के। और आज हमर शादी के सालगिरह है, तो इधर ही यही मनाने वाला हन हमन। मोर तो मन नहीं रहिस हे, लेकिन जीतू जी बोलथे कि नहीं, एक बार जोन चीज़ निकल जही, फिर ओ समय दोबारा वापस तो आए नहीं। भले ही जितना सोचे रहेन उतना नहीं कर पाबो, लेकिन एक केक तो काट ही सकथन ऐसे करके। और मैं अपन ड्रेसिंग टेबल से मोला इतना लगाव है ना, मोला बहुत ही अच्छा लगथे। तो थोड़ा से देखत हूँ आईना में अपन आप ला। और फिर चलो, थोड़ा से रेडी होए के बाद फिर छत में आ गया हूँ मैं। हाँ, और छत में आए हूँ तो इतना मस्त हवा चलत रहिस, बहुत ही अच्छा लगत रहिस हे। और अभी आप मन ला दिखात हूँ, वैसे तो अंधेरा होत हे, उतना अच्छा से दिखे नहीं, लेकिन फिर भी मैं दिखाए के कोशिश करत हूँ। एक साइड तालाब है ना, ये देखो, ये साइड तालाब है बढ़िया, और खेत, एक साइड देखा तो घर देखे ल मिलही, एक साइड पूरा पेड़ पौधा और पहाड़ टाइप के देखे ल मिलही। ये देखो, तो बहुत ही अच्छा नज़ारा रहिथे छत से अगर देखबे बाहर ला तो। और फिर पहाड़ के पास है ना, मतलब गर्मी के दिन बर ना हमर एती बहुत अच्छा है। फिर नीचे उतरे हन हमन, तब तक केक वगैरह मोर देवर मन गे रहिस हे, तो उखरे से मंगाइस हे केक ले आहा ऐसे करके। तो एती बर केक काटे के तैयारी करत हन। Happy new year की याद है माँ। अन्ना, जा सब्जी पहुंचा रहा हूँ, सब्जी वो लेके बिलाई का। जा। केला, केला खाओ। वो खिलाएगा नहीं, वो खाएगा। जान पेपर ला रे। बाबू। खा ले, सभी खा ले। एला मत दे, एला चेंज चला। टेस्ट अच्छा है ना केक के? खाए दे ना, बची ताऊ खा ली ही। लइका मन ह देखत थोड़ी रही। टेस्ट अच्छा है केक के, लेकिन तो सोए रहे आज का? हाँ, मैं तोला अभी देखत हूँ। चिंटू, ए दे मक्खी बैठ रहा है रे। पेपर ले ला ना, पेपर कहाँ था? पेपर में सबको दे दे बेटू। नहीं ना बेटू। एक काड़े छोड़े भैया। दे दे। हाथ वाथ कुछ भगत है। पेपर में देंगे तो फिर खाना, ठीक? खाना खा गए थे। उसके बाद सबको मिल जाएगा, कहीं जाके जाएगा। अंदर से अभी सब ले ले, मीठा सबको खाएंगे। ले, ले, ले। हाँ, वो भाई, हम भात खात हमर बाटल रखते हो। हाँ, बहुत बढ़िया। सब कोई हो जाए। पूछ ले, जेला पहली खाना है, तेन पहली खा ले, जेला नहीं बाद में खाए, तेन बाद। तो अभी मैं अपन बर केक निकाल लिए हूँ, मैं केक खात हूँ। फ्रेश खाबे तो ओखर टेस्ट ज़्यादा अच्छा रहिथे, बाद के ह बाद ही हो जाथे, फिर सुबह ही खेल आथे, जेन बचे खुचे रहिथे वो, है ना। तो अभी मैं खाए हूँ, फिर जीतू जी ला भी देत हूँ। और आप मन जैसे कि देखे अभी एकर चोट ला, पता नहीं कैसे टाइप के ना एक्सीडेंट होए, रात कन के होए रहिस हे। मैं गे हूँ तेखर एक, मतलब रात के ओखर एक दिन पहली ना, तो रात के 12 बजे के करीब होए रहिस हे, कोई ल बताए नहीं रहिस हे। अउ अभी देखत हन त पूरा हाथ, दोनों हाथ, दोनों पैर, पूरा फेस म पूरा चोट आए, कैसे टाइप के गिरे हे तो। अउ एती बर देखात हंव आप मन ला खाना, आज के दाल बने हे और एती चिकन सब्जी बने हे। तो अभी अब खाना खाए के टाइम हो चुके हे, तो सब झन बर खाना निकालबो। और अगर अपन सूट के बारे में मैं बात करूँ तो सूट पहन के मैं हा आए हंव पहली बार, और फिर अभी दोबारा सूट पहने, साड़ी वगैरह लेके नहीं आ रहे हंव। सुबह हमन ला फिर से जाना है, तो मौसम ला ध्यान रखते हुए बोलिस हे कहाँ साड़ी वाड़ी पहनत रहिबे, सूट ही रख ले इसे करके, और पहन के चल गई। तो मैं हा सही में पहन के आ गए हंव, जो कि मोला खुद में उतना अच्छा लगत नहीं है, है ना, लेकिन मोला कोई कुछ नहीं बोलिस हे, तो ये चीज़ बर मोला बहुत अच्छा लगिस हे। और एती बर मैं सब कोई बर खाना निकालत जात हंव, मोर ननंद हेल्प करात हे। फिर मिलथन आप मन से बाद में। तो संगवारी हो, अभी हमन खाना खा लिया, 9:22 हो चुके हे। और मैं हा खाना खाए से पहले चेंज नहीं करे पाए हंव, केक वेक काटे हन, ओकर तुरंत बाद ना खाना खाए ल बैठ गए हन। और देखो छोटे वाले पंखा, ये छोटे वाले पंखा जो है ना, बहुत ही अच्छा होथे, अच्छा हवा भी देथे। पता नहीं ये रूम में थोड़ा से क्वालिटी अजीब टाइप के आत हे। और मैं बाल धो के नहाए हंव। हाँ बेटा, कमरे में हूँ। यहाँ के पानी बहुत अच्छा है, देखो मोर बाल मस्त चमकत है। कब से इतना खराब दिखत रहिस मोर बाल हा, कतना भी अच्छे से साफ करत ना फिर भी से, लेकिन देखो चमकत है बाल, है ना बेटा? ए चिंटू को दिखाती, चिंटू को। ये देखो डैड भी आ गए। कहाँ है चिंटू? केक वाला चिंटू आया है। मत कर बेटा सिर में। गर्मी लगत हे और यहाँ पर ना ओला नल में रखे रहा बाल बांधे के ना, पोनी टेल में। हाँ, कहाँ? तो ओला खोजे ल पड़ी, टार्च लेके जाहूँ, नल में रहा, एकदम अंधेरा है। तो अभी मैं हा चेंज कर लेत हूँ, ओकर बाद फिर ना, ओकर बाद का आराम करबो जी। आप मन से फिर मुलाकात होही सुबह। ठीक संगवारी। सुबह क्या? सुबह क्या, सुबह फिर बात करेंगे गाइस लोग से। अभी के लिए शुभ रात्रि। चलो ना।